संगवारी हो, राम राम, जय जोहार। मैं श्रीमती रश्मि गुप्ता, बिलासपुर, छत्तीसगढ़ से, और मोर संग में हवय हमार पुष्पा दीदी। दीदी, आपके बहुत बहुत स्वागत है, अभिनंदन है। राम राम, जय जोहार। राम राम बहिनी, राम राम, जय जोहार। संगवारी हो, आज मैं आप मन ला बताना चाहत हूँ कि तइहा जमाना में बारात जाए के बाद जौन महिला मन घर में रहय, मतलब जैसे बेटा के बारात जाए तो बेटा के माँ जौन हे वो घर में बहुत सुंदर पूजा के आयोजन करे, और वो आयोजन करे के बाद जतका सगा पहुना आए रहय, ओमे सब महिला मन तो घर में रहय, और घर में रहे के बाद रात भर खुशी के मारे उत्सव के आयोजन करे, और ओमे नाच गाना होय, और जौन पूजा होय ओला कहे डिड़वा पूजा। और जौन रात्रि जागरण के जौन बहुत सुंदर आयोजन करे जाए, ओखर आज आधुनिक रूप देखे बर मिलथे, जौन ला कहिथन हमन संगीत संध्या। तो आज हमन पुष्पा दीदी से यही जानकारी लेबो कि तइहा जमाना में ये जौन आधुनिक संगीत संध्या है, वो कैसे ऑर्गेनाइज करे जाए और कैसे मनाए जाए। तो दीदी, आप मन हमन ला ये बतावा कि जब बेटा के बारात चल देत रहिस हे, तो पहली तो महिला मन बारात नहीं जात रहिस हे, केवल पुरुष मन बारात जाए और कम रूप में जाए और घरे में बिहाव होए, कोई बहुत बड़े होटल वगैरह, लॉज वगैरह में नहीं करे ला, मतलब सोचे। और घर के मन मिलके, गांव के मन मिलके शादी बिहाव ला बढ़िया प्रेम पूर्वक कम खर्चा में निपटा लेत रहिन, है ना? तो बारात जाए के बाद डिड़वा पूजा में का गाना गावत रहे हो? हाँ। बारात जाए लड़का के, और ओकर बाद घर में सब पूजा के तैयारी करें, फुलेरा, देरानी जेठानी मिल के पूजा करें। ओकर बाद में सुंदर मड़वा ला गिंजार के सुपा में करके उदगा के टोकरी फोरे रहें। हाँ, हाँ। और सुंदर गाना गाए। हाँ, हाँ। कुछु कुछु कोनो कोनो जे ह मजखिन रहय, ते ह फार्स निकालय, लड़का के रूप बन के आ जाए। सब भी घर ले पता है, ऐसे ऐसे बोलत हे वो, ऐसे ऐसे करा, ऐसे सब मजाक करे। ये सब संगीत संध्या होय, अब ओला दूसरा रूप में बना लिए हैं। तो पहली जौन होय, तेन ह सुंदर मड़वा का गिंजरय, अउ सुपा ला उदगा उदगा के गाना गावय। अब यही गाना गावय डिड़वा के, कि डिड़वा बेईमान, डिड़वा बेईमान, अब मन बसी गए डिड़वा रे, डिड़वा बेईमान, अब मन बसी गए डिड़वा रे। डिड़वा के लाले लाल अँखिया रे, भाँव चुहय रतनार, भाँव चुहय रतनार, अब मन बसी गए डिड़वा रे। कच्चा लोहा के सरौता रे, कतर बंगला पान, कतर बंगला पान, फोरे न फूटय सुपड़िया रे। बिना बल के जवान, बिना बल के जवान, अब मन बसी गए डिड़वा रे। डिड़वा बेईमान, डिड़वा बेईमान, अब मन बसी गए डिड़वा रे। मलिया भर भर तेल, मलिया भर भर तेल, समधी लमावय दुनो बइहा रे। समधिन चुपरय तेल, समधिन चुपरय तेल, अब मन बसी गए डिड़वा रे, डिड़वा बेईमान, अब मन बसी गए डिड़वा रे। बहुत सुघर गीत सुनाए दीदी, मजा आ गे। हाँ, यही पहली गावय। अच्छा। हाँ। तो नाचत गात रात कैसे बीत जाए, पता नहीं चलत। पता नहीं चलत रहिसे। और जौन सगा पहुना है, जौन महिला मन है, ओमन बहुत आनंद उठाए। और यही एकरे आधुनिक रूप हमन देखथन आज संगीत संध्या के रूप में। तो बहुत बढ़िया जानकारी आप मन दे दीदी, बहुत बहुत धन्यवाद, आभार आपके।